नाच कच्चा कथा होचा तमे कथा होचा तू कौन लगेबो धूप लगेबो लगा कांड कर देला निया लगे देला नुआ वर्ष रे कोठी निया लगेलो पिलार चेंगी गला हाथ धूप कोठी चेंगी गला देखा चेंकी हेई गला होई गेलो मम्मी मते देला तार चेंकी हेला छुट्टी मामा मम्मी बाला मंदिर बारिक मसानो बणी तेरा गुडली हाय गाइस मम्मी बाबू को धरची नाती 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 ता नाती मंदिर जाउछु जगन्नाथ मंदिर दीदी जीवा मंदिर बारी आसलो नवा वर्षर आरंभटा भगवान को पाखर करवा दरकार देवाको प्रयास प्रयास चलछि भगवान रे देखो लिपि जाउछि पुष्पिता तार लिपस्टिक लागिला हाथ दे तो भले जोड़ तू कौन लगेबो धूप लगेबो लगा चल सिटी चलनु लगेबो रइट लगेबा र लगेलो जगन्नाथ मंदिर तार डायरेक्ट पड़ी गला हां हमें नाती आई देखो देखो अरे मंदिर में आई दिव्या यार लेके ओने दियो जेजेमा आई वीडियो रे कोई दियो हमें जेजेमा आई कांड कर देला निया लगे देला नुआ वर्ष रे कोठी निया लगेलो आ कोड निया जकी लुको मंदिर आसीतिला दीपाड़ी आइठु नला तार हाथ रे चेंकी हेई गला होई गेलो मम्मी मते देला तार चेंकी हेला आई बनाडा किछि हेला हो चल फोटो काढवा उठो हमरा गेलु कदी बाबा काई पड़न हो चल हम दिव्य को निद लागलानी झकास पटास दिव्य को निद लागलानी मत लागी नोनो दिले क्वाड तमे हजी जाइछ दिव्य ए दिव्य ओय टंगरू देखो देखो येडे देखो टंगरू येडे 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 कौन हजी जाइछ तमे क्वाले हजी जाइछ क्वाले हजी जाइछ कालिया पाक आछछ कि तमे कालिया पाक आछछ कालिया पाक आछछ तमे तुमको नाती पचारचंती नाती की नातुनी हमर एटा नाती आटका मारिबो खबर नाती आटका दिव्य ए दिव्य जीवा केले ताको टिके धे दे कर दे धे धे हम टिके देई नाच करिया कि गो कालिया पाक आछछ कि दे जय जगन्नाथ एपटु गासे हां कर दियो जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ नाच दे नाच कच्चा दे कथा होच तमे कथा होच कि भोग कि धरे ए पिलार चेंगी गला हाथ धूप कोठी चेंगी गला देखा आम चलू आसिक मंदिर बोली खाइबा यहाँ आम जगन्नाथ मंदिर ये आम पड़ा आसलु पड़ा आसलु शिव मंदिर कौन
ତତେ ଭୋକ ଲାଗିଲାଣି ଭୋକ ଲାଗିଲାଣି ଖାଇନି କିଛି ହଁ ତତେ ଭୋକ ଲାଗୁଛି ନା ନା ତତେ ଖାଇସାରିଲାଣି ଦର୍ଶନ କଲ ଭଗବାନଙ୍କର ହଁ ଭଲରେ କଲୁ ସବୁ କ'ଣ ବ୍ଲର ହେଇଯାଉଛି ଭଲ ଭଲରେ ବର୍ଷଟା କଟୁ ଆଉଥରେ ସବୁର ବର୍ଷଟା start ଭଲରେ ହେଲା, କଟୁ ଭଲରେ ସମସ୍ତଙ୍କର କଟୁ ହଁ ଏଟା ଆମ ପୁରା ମନ୍ଦିର କାଳିଆ ପାଖକୁ ଆସିକି ଆମ ଗୁହାରି ସବୁ ଜଣେଇଲୁ ଏଇ ବର୍ଷଟା କେମିତି ଭଲରେ କଟିବ ନି ମାମି ପୁଷ୍ପିତା ସୁସ୍ମିତା କ'ଣ କହ କିସ ଆମ ଦିବ୍ୟ ବାବୁ ଏଠି ମନ୍ଦିର ପରିକ୍ରମା କରୁଛୁ କ'ଣ ଆଜି ଖାଲି ଆଇର କାନ୍ଧରେ ମୋ ପିଲା ଧାଉଳି ଦଉଛି ଗଡ଼େଇ ଦଉଛି ଖାଲି ଶୋଉଛି ସେ ହଉ ଘର ମୋ ମମିର ମୋ ଭାଇର ହାତରେ ମିଶିଛି ଏଠି ଘାଣ୍ଟିଛୁ ଦେଖିବା କେମିତି ହବ ଚିକେନ୍ ହେଉଛି ଚିକେନ୍ ମମି ଏଠି ବରା ଦହିବରା କରୁଛି ଦହିବରା ମୋ ହାତରେ ଏମିତି ଜମା ଖସିବନି ଲୋ ଏପଟେ ମୋ ଚିକେନ୍ ଲାଗିଯିବ ଚିକେନ୍ ତାପରେ ରାତିକୁ ଆଜି ଲଛା ପରଟା ସହିତ କ'ଣ ଗୋଟେ କରିବା ଖାଇବା ନୂଆ ବର୍ଷଟା କ'ଣ ସବୁ ବର୍ଷ ଭଳି ତ ନୂଆ ବର୍ଷ ଆସୁଛି ପଳଉଛି ସମୟ ବି ବରା ବରା ହେଇଗଲା ଆଳୁଦମ ହେଉଛି ଦହିବରା यम्मी यम्मी तो दहीबरा इच्छा कि नहीं बो फेवरेट दहीबरा सेपट चिकेन भी बसची मामी करुछि चिकेन झियो खाइब କ'ଣ ଲେଗ ପିସ୍ लेग पीस चिकेन चिकेन ଯଦି ସବୁଦିନ ଗୋଟେ ନୂଆ ବର୍ଷ ଭଳି ପାଳିଥିଲେ ଆହା ଆହା ମଣିଷ ନଥାନ୍ତା ଭିକାରୀ ପାଲଟି ଯାଇଥାନ୍ତା ଡେଲି ଖାଇ ଖାଇ ଚିକେନ ଚିକେନ ମୁଢ଼ି ଘୋଡ଼େଇ ଦେବି ହଉ